दोस्तो ग़ुलाम सेन ड्रामे में नैक्स्ट एपिसोड में मुख़्तियार जे चाकर खान हाणे ख़तरो बणिजी ईंदो लेकिन हाणे मुख़्तियार जेको आहे उहो चाकर, जला भी थे चाकर का, जे लाइ बि इज़राइल बणजी ज़ाहिरु थियो आहे हाणे चाकर ख़ान खे जॾहिं अहबत ख़ान रांजण खान इहो अहबत ख़ान चवंदो त बाबा जेको आहे तूं उन खां ख़तरो कर उहो बीठलु पाणी थी तोखे ॿोड़े छॾींदा आई हाणे जेको चाकर ख़ान खे सिरजी लॻायल आहे छाजे करे मुख़्तियार जी घर वारी शादी करणु वेठो आहे चाकर ख़ान ऐं कॾहिं बि उहो ढींगो ढेरी करे सघे थो खान उन सपोर्ट करे पाण वटि रखियो आहे मुख़्तार खे ॿी तरफ़ जेको सितरारो चकर हली रहियो आहे इहो शोर थोरो घणो हलंदो रहंदो ऐं अचण वारे एपिसोड में ख़ासि करे जेको हू दुआ सां इश्क करण जे चकर में ज़ाहिरु थियो आहे रांझण खे फस आहे लेकिन दुआ सां वाक़ि इश्क नथो करे हू दुआ जी मिल्कियत जे पोयां आहे छाजे करे रांझाण खान खे पुट जी औलाद आहे कोन्ह उन जी दीद इहा ई लेकिन रांझाण खान खे पहिरीं सॼी ख़बर आहे त उहो पैसनि जे लाइ आयो आहे बाक़ाया ड्रामेन जी अपडेट सुभाणे